श्रीमते रामानुजाय नमः। श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः। श्रीरङ्गरामानुजमहादेशिकाय नमः। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीरामकर्णामृतम् 116th श्लोका। हे गोपालक हे दयाचलनिधे हे सद्गुणाम्बोनिधे हे दैत्यान्तक हे विभीषण दया परीण हे भूपते हे वैदेहसुधा मनोज विहृते हे कोडिमारकृते हे नव्याम्बुजनेत्रबालय परं जानामि न त्वां विना। यस्य किञ्चिदभिनोहरणीयं कर्म किञ्चिदभिनोचरणीयं रामनाम सदा स्मरणीयं लीलया भवजलं धरणीयं। दशरथसुतमीशं दण्डकारण्यवासं सदमगमणिनीलं जानकी प्राणलोलं सकलभुवनमोहं सन्नुदाम्बोददेहं बहुलनुतसमुद्रं भावये रामभद्रम्। विशालनेत्रं परिपूर्णगात्रं सीताकळत्रं सुरवैरिजैत्रं जगत्पवित्रं परमात्मतन्त्रं श्रीरामचन्द्रं प्रणमामि चित्ते। जय जय रघुराम श्रीमुगाम्बोजबानो जय जय रघुवीर श्रीमदम्बोजनेत्र जय जय रघुनाथ श्रीकराभ्यर्चिताङ्घ्रि जय जय रघुवर्य श्रीसकारुण्यसिन्धो। मन्दारमूले मणिपीडसंस्थं सुधाप्लुतं दिव्यविराट्स्वरूपं सबिन्दुनादान्त कलान्ददुर्यमूर्तिं भजेऽहं रघुवंशरत्नं। नादं नादविनीलचित्तभवनं नादान्तत्वप्रियं नामाकारविवर्जितं नवगणश्यामाङ्गनादप्रियं नादाम्भोजमरन्दमत्त विलसत्पृङ्गं मदान्तस्थितं नादान्तध्रुवमण्डलाब्ज रुचिरं रामं भजे तारकम्। नानाभूतघृतं जपद्मनिलयं नामोज्ज्वलाभूषणं नामस्तोत्रपवित्री तत्त्रिभुवनं नारायणाष्टाक्षरं नादान्तेन्दुकळत्सुधा प्लुतधनुं नानात्मचिन्मात्रकं नानाकोटियुगान्त भानुशत्रुसं
रामं भजे तारकम् वेद्यं वेदगुरुं विरिञ्जिजनकं वेदान्तमूर्तिं स्फुरद्वेदं वेदकलापमूलमहिमादातगान्धाङ्गुरम् वेदशृङ्गसमानशेषशयनं वेदान्तवेद्यात्मकं वेदाराधितपादपङ्कजमगं रामं भजे तारकं मञ्जीवं मदनुग्रहं मददीपं मद्भावनं मत्सुगं मत्तादं मम सद्गुरं मम वरं मोगान्तविच्छेदनं मत्पुण्यं मदनेकबान्धवजनं मञ्जीवनं मन्निधिं मत्सिद्धिं मम सर्वकर्मसुकृतं रामं भजे तारकम् नित्यं नीरजलोचनं निरुपमं निवारसुगोपमं निर्भेदानुभवं निरन्तरगुणं नीलाङ्गरागोज्ज्वलं निष्पापं निगमागमाचितपदं नित्यात्मकं निर्मलं निष्पुण्यं निखिलं निरञ्जनपदं रामं भजे तारकम् ध्यायेत्वां हृदयाम्बुजे रघुपतिं विज्ञानदीपाङ्कुरं हंसोऽहं सबरं परादिमहिमा तारं जगन्मोहनं हस्ताम्बोजगदाब्जचक्रमतुलं पीताम्बरं कौस्तुभं श्रीवत्सं पुरुषोत्तमं मणिनिभं रामं भजे तारकम् सत्यज्ञानमनन्दमच्युतमजं सव्याकृतं तत्परं कूढस्थादिसमस्तसाक्षिमनघं साक्षात् विराट् तत्त्वतम् वेद्यं विश्वमयं स्वलीनभुवन स्वराज्यसौख्यप्रदं पूर्णं पूर्णधरं पुराणपुरुषं रामं भजे तारकम् रामं राक्षसवंशनाशनकरं रागेन्दुबिम्बाननं रक्षोरिं रघुवंशवर्धनकरं रक्तातरं राघवं राधायात्मनिवासिनं रविनिभं रम्यं रमानायकं रन्ध्रान्तर्गतशेषसायिनमः अहं रामं भजे तारकम् बोधप्रोधसमस्तवस्तुनिधयम् ओङ्कारबीजाक्षरम् ओङ्कारप्रकृतिं षडक्षरहितम् ओङ्कारगन्धाङ्कुरम् ओङ्कारस्फुटभूर्भुवः सुपरितं भोगत्रयाराधितम् ओङ्कारोज्ज्वल सिंहपीडनिलयं रामं भजे तारकम् साकेतनगरे समस्तसुखदे हर्म्यब्जगोडित्युते नक्षत्रग्रहपङ्क्तिलग्नशिखरे सान्दर्यभङ्गेरुहे वाल्मीकात्रिपराचरादिमुनिभिः संसेव्यमानं स्थितं
सीतालङ्कृतवामभागमणिजं रामं भजे तारकम् वैकुण्ठनगरे सुरद्रुमदले चानन्दव प्रान्तरे नानारत्नविनिर्मितस्फुट पडुप्राकारसंवेष्टिते सौदेन्दुबलशेषदल्पललिते नीलोत्मलच्चादिते मर्यङ्गे शयनं रमातिसहितं रामं भजे तारकम् वन्दे राममनादिपुरुषमजं वन्दे रमानायकं वन्दे हरिकिरीटकुण्डलधरं वन्दे सुनीलद्युतिं वन्दे चापकलम्बगोज्ज्वलकरं वन्दे जगन्मङ्गलं वन्दे पङ्क्तिरदात्मजं मम गुरुं वन्दे सदा राघवम् वन्दे सोनगौतमात्यभिनुतं वन्दे गणश्यामलं वन्दे तारकपीठमध्यनिलयं वन्दे जगन्नायकम् वन्दे भक्तजनौगते विवडपं वन्दे धनुर्वल्लभं वन्दे तत्त्वमसीति वाक्यजनकं वन्दे सदा राघवम् वन्दे सूर्यशशाङ्कलोचनयुगं वन्दे जगद्भावनं वन्दे भद्रसहस्रपद्मनिलयं वन्दे पुरारिप्रियं वन्दे राक्षसवंशनाशनगरं वन्दे सुताशीतलं वन्दे देवगभीन्द्रकोटिविनुतं वन्दे सदा राघवम् वन्दे सागरगर्वभङ्गविसिकं वन्दे जगज्जीवनं वन्दे कौशिकयागरक्षणकरं वन्दे गुरुणां गुरुं वन्दे बाणसरासनोज्ज्वलकरं वन्दे जडावल्कलं वन्दे लक्ष्मणभूमिजान्वितमहं वन्दे सदा राघवम् वन्दे पाण्ड्रपुण्डरीकनयनं वन्देऽब्जबिम्बाननं वन्दे कम्बुकलं कराब्जयुगलं वन्दे ललाटोज्ज्वलं वन्दे पीततुकूलमम्बुतनिपं वन्दे जगन्मोहनं वन्दे कारणमानुषोज्ज्वलतनुं वन्दे सदा राघवम् वन्दे नीलसरोजकोमलरुचिं वन्दे जगद्वन्दितं वन्दे सूर्यगुलाब्धिकौस्तुभमणिं वन्दे सुराराधितं वन्दे पादगपञ्जगप्रहरणं वन्दे जगत्कारणं वन्दे विंशतिपञ्चतत्त्वरहितं वन्दे सदा राघवम्
वन्दे साधकवर्गकल्पकतरुं वन्दे त्रिमूर्त्यात्मकं वन्दे नादलयान्तरस्थलगतं वन्दे त्रिवर्गात्मकं वन्दे रागविहीन सिद्धसुलभं वन्दे सभानायकं वन्दे पूर्णदयामृतानवमहं वन्दे सदा राघवम् वन्दे सात्विकतत्त्वमुक्त्रिततनुं वन्दे सुधादायकं वन्दे चारुचतुर्भुजं मणिनिपं वन्दे षडब्जस्थितं वन्दे ब्रह्म पिपीलिकादिनिलयं वन्दे विराट्विग्रहं वन्दे पन्नगदल्पसायिनमहं वन्दे सदा राघवम् सिंहासनस्थं मुनिसिद्धसेव्यं रक्तोत्पलालङ्कृतपादपद्मं सीतासमेतं शशिसूर्यनेत्रं रामं भजे राघव रामचन्द्रम् श्रीरामभद्राश्रित सद्गुरूणां पादारविन्दं भजतां नराणाम् आरोग्यमैश्वर्यमनन्दकीर्तिरन्ते च विष्णोः पदमस्ति सत्यम् दशरथवरपुत्रं जानकीसत्कळत्रं दशमुखहरदक्षं पद्मभद्रायदाक्षं करत्रुदचरसामं चारुमुक्ताकलापं रघुकुलनृवरेण्यं राममीटे शरण्यम् दशमुखगजसिंहं दैत्यगर्वादिरंहं कदनभयदहस्तं तारकब्रह्मशस्तं मणिखचितकिरीटं मञ्जुळालापवाडं दशरथकुलचन्द्रं रामचन्द्रं भजेऽहम् रामं रक्तसरोरुगाक्षममलं लङ्कादिनादान्तकं कौसल्यानयनोत्सुकं रघुवरं नागेन्द्रकल्पस्थितं वैदेहीकुजकुम्भकुङ्कुम रजोऽलङ्कारहारं हरिं मायामानुषविग्रहं रघुपतिं सीतासमेतं भजे रामं राक्षसमर्दनं रघुवरं दैतेयविध्वंसिनं सुग्रीवेप्सितराज्यदं सुरपदेर्भीत्यन्दगं साङ्गिनं भक्तानामभयप्रदं भयकरं पापौकविध्वंसिनं चामीरिस्तुतपादपद्मयुगलं सीतासमेतं भजे यत्पादाम्बुजरेणुना मुनिसती मुक्तिं गदायन्मगगां पुण्यं पादगनासनं त्रिजगतां पादिस्मृतं
भावनं स्मृत्वा राघवमप्रमेयममलं पूर्णेन्दुमन्दस्मितं तं रामं सरसीरुगाक्षममलं सीतासमेतं भजे। वैदेही कुचमण्डलाक्र विलसन्माणिक्यहस्ताम्बुजं सञ्जत्कङ्गणहारनूपुरलसत्केयूरगारान्वितं दिव्यश्रीमणिकुण्डलोज्ज्वलमहाभूषासहस्रान्वितं वीरश्रीरघुपुङ्गवं गुणनिधिं सीतासमेतं भजे। वैदेही कुचमण्डलोपरि लसन्माणिक्यहारावळी मध्यस्थं नवनीतकोमलरुचिं नीलोद्बलश्यामलं गन्धर्वायुधकोटिसुन्दरधनुं पूर्णेन्दुबिम्बाननं कौसल्याकुलभूषणं रघुपतिं सीतासमेतं भजे। दिव्यारण्ययतीन्द्रनामनगरे मध्ये महामण्डपे स्वर्णस्तम्भसहस्र षोडशयुते मन्दारमूलाश्रिते नानारत्नविचित्र निर्मलमहासिंहासने संस्थितं सीतालक्ष्मणसेवितं रघुपतिं सीतासमेतं भजे। सीतासमेतं भजे। सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। अडियेन् रामानुजदासन्। लोका समस्ता सुखिनो भवन्तु। सर्वे जना सुखिनो भवन्तु।